ताईं। के बात? काम कोनी करना? तू निपटा कोनी ताईं, काल तेरे ते कही थी ना, अपणा पाणी का वास है और वो खाली संभालना है। सही बात है, नाके तो मैं ही मोड़ूंगी उड़ै जाके। अरे क्यों? उसमें घास हो रहा सै, नाके कोनी मोड़ने, नाके तो मैं मोड़ दूंगा। तो फिर क्या करूं? नाली संभारूं? हाँ, मैं घास नै काटे जाऊंगा, तू बाहर गेर जी उसमें, बस टाइम बचेगा। घणा स्याणा ना बणे, अच्छी बात कोनी। मेरा हाड्डां का तो कस काढ लेगा तू काम करवा करवा के। अर वे आज फिर गई मैडम बेग टांगे। अच्छा। हाँ। तो ये रुपये कितना है के? पूछ नहीं अगला तै कित्ते आगे। तू उसके देण खातर रुपये मांगे जी, तू इधर बैठ जाओ, हम थोड़े दिन। अरे वो बर्तन खातर रुपये आगे इन दो रे। मन्नै कही थी, माँ इतने रुपये है नी थारे कने, तो मन्नै दे दियो, अगला न्यू उतार देंगे। 50,000 रुपये मांगण आला आया था, न्यू कह तेरे बरगी नै देऊंगी के? अरे मामी नै कौन से रुपये कह दे, जो मांगे सै, जिसका अपणा सिर कर्जा हो रहा है, उसनै चाहिए रुपये, उस ताईं देणे सै। या बात तो तू ए समझा सकै, मेरे समझ तै तो बाहर है। खा लिया रे, फोन कर, बारह बाट करके नहीं ये तो। क्या कर दी मैं तन्नै? न्यारा हो जा, किमे न्यारे कमा ले रुपये। स्याणे, भाई भाई की बांह होया करै। हाँ, न्यारे हो गए ना, तो गांव में पहले गेल पड़ रहा पड़ा धक्के, और ज्यादा उन्हें मौका मिल जाएगा। हो गया? इज्जत बेइज्जती का सवाल होया करै। हो गया? गाँव वाले भाई भाई का प्रेम बहुत अच्छा होगा, हैं? वो तो सही है। कितना का? जद वो रुपये ठा के ले आवे, तू कर्जा भरे। जिसा राम लक्ष्मण का था ना, उसा प्रेम सै म्हारा तो। सही बात कहवै, थारा प्रेम बण्या रहो, बस म्हारा ही कोनी दोनों का आपस में। देख, ऊँटनी का समझदार की मर होया करै, लेकिन देख, आप ही भड़क कोन लेण लाग रहे, ना फिर रुपये देणे, ना लेणे, क्यों चिंता करे फिर तू? क्यों कोनी चिंता करूं? अगली बार के बात कही थी, घर बेच दूंगी, हाँ? जमीन बेच दूंगी। सब के बाबू का नाम है, न्यू किस तरह बेच देंगे? के फर्क पड़ै है? इतना बेरा पट्या, किस किस तरह रुपये ठा के ले आए, 1 मिनट में उछलवा लेंगे बाबू का। हाँ। तेरा तो शर्म भी कोनी आवे। कि की तो जबान टूट रही है। जबान कोनी टूट रही, अगली बढ़िया तरियां फैशन करे। अरे कोई रोक के दिखा दियो, है थारे में दम इतना? ओहो, जे किमे फालतू कह दूंगा ना, तो मन्नै इसा ढंग लाग्या थाणा तहसील ध्यान रखी, अपणा पे केस कर देगी, खेतां की जगह जेल में पां मारांगे। ठीक है, यो काम तो एक दिन होणा ही है, इसतै आच्छा ओड़े जा पड़ा, जेल में कम से कम दाल रोटी तो मिलेगी। सही कहा रे, बटोड़ा अपना गोष्ठ लिख रहा है, जिसा मुंह है ना उसी बात काढ देगी। क्यों? कै दिन डरेगा इससे? और कै दिन लुक लुक के रहेंगे? इसका क्या डर होता? डर होता इज्जत बेइज्जती का, शर्म का, लिहाज का। तेरी इज्जत कोनी रह रही गाम में, ठीक है? इनके गेला अपनी इज्जत उड़ चुकी है। या बात तेरे कद भेजा में बड़ेगी? ओ, कर्जा के होया? मेरी मैडम नै तो हिंदी बोलनी आगी, चुकी है, चुका है, फलाना क्यों? सारा दिन छाती पे कोनी रहवै वा, सारा दिन ऐसे वैसे करे, एक आधा तो पल्ला पड़ जाए मेरे भी। हाँ, उसाली राम है ना, लिए तू भी, नहीं तो किल्ले बिक जाएंगे। बाबू का बेरा कोई मन्नै गुट्ठे लगाने पड़ जाएंगे। सही कहवै, गलती तो मेरी रहेगी, मन्नै भी इस तरियां ही चेचर करने थे, इस तरियां फैशन करने थे। ये देख, 200-200 रुपया की छापा के सूट पहरे जाऊं, जितना बात आने लगी। कौन करे 200 का स्याणी? 5 वाला तो माफ है सूट आगे तो, और तू पहर ले तो इसकी कीमत लाखों रुपये हो जाए। बस रहन दे, इतना पानी ना मारे, जाणू तेरी बातां नै मैं। ओहो, ये गुस्सा थूक दो जी, खेत में चालना है, काम करना है। मेरे ते कोनी जाया जावे, आज मेरे पेट में दर्द हो रहा है, काम में मसां धक्का लगाण लाग रही हूँ, न्यू थोड़ी है रोज की रोज मैं तेरे गेले जाऊंगी। वो अगर तुम की फाकी धरी है, उसका फाका मार ले, पेट ठीक हो जाएगा। हाँ, दवाई बता देगा, फिर खेत की टाल नहीं करेगा। ले, तो खेत बिना सै के अपणे धोरै? अरे एक बार खोलड़ी देख ले, दूध की ने कोई मूत की, सारा दिन मारे लात, देवे वा दूध, उसने क्यों नहीं खिदाई, तो पहले झोटी बेच दी। तो मैं न्यू कह राखी है, उसका चाट धरया कर, और फिर दूध काढ्या कर। तम के करो, पहले तो उन्हें चाट खुआ दो हो, फिर तम उसके नीचे बाल्टी लेके बैठ जाओ हो, फिर तो लात मारेगी। उल्टे काम करने, एक बात भी कह दो ना, माननी नहीं है। जिसका भैंस लाई थी, उन्हें ये बात पहले बता दी थी, लेकिन ना, अपने तो उल्टे रिवाज। जैसे कि मैं कह दूं, मेरी माँ तो मेरे ते न्यू कह राखी है, मान ही मान ले, खसमां ही ना मानिए तू। सही बात कह है। मेरी माँ की मानू अपनी बात, तो आज ना इसी कोनी पाऊं हार मैं। ये तो थारी बात मान मान के बेकार बन गई मैं। कौन कहे जी आप तो बेकार हो? हम आप भाई, तो समझ लोग तो कितने आगे बढ़ गए हैं। अरे अमेरिका चल गया, आगे बढ़ गए, सारे आड़े गाला भांडे सैं। तड़का नहीं आना, स्याणा भी होना है। के कमाओगा उन खातर? यो कर्जा। ठीक सै भागवान, एक काम करो, हाँ, ये जितनी फसल होगी ना, सारी तेरे नाम करा दूंगा मैं। और फायदे में रहेगा। हाँ? बहुत फायदे में रहेगा। जो गवर्नमेंट रुपये गिरे ना फसल के, तेरा खाता दे दूं, तू फिर जितने रुपये चाहिए ना, उतने काट कर दे दीजिए। हाँ, जदे घर चलेगा। हाँ। कमा के सारे बाबू ने दे दे, बाबू और माँ के वे ले ले, बस हम के हाँ, हम गधे बन गए, ढोए जाओ बोझ। ओहो, 20 किलो हरयाली टेक दूं ना, जी तो सांस चढ़ जा है, न्यू कही ना मोटरसाइकिल पर ले चल, ट्रैक्टर पे गेर जा रोटी। तू उसका 5 किलो धर दे सिर पर, मैं मान जूं तने। 5 किलो, 5 किलो उसका चेहरा में कपड़ा है, वो तो कम से कम 50 किलो बोझ उठ जावे। ठीक है तने, फिर करवाया करो नी काम, क्यों पीछे खिंचाया करो? काम तन बेरा करे तो कोई नहीं हुआ। एक तो कितनी झीक ले, काम तो करना पड़ेगा, ना खेत में चलना पड़ेगा। जे रोटी रह रही सै पूणी, तो तावली पो दे, मैं इतना बैठा हूँ, बैठा हूँ। हाँ, तू इतना इंतजार करेगा, इतना मैं सारा घर का काम करूँ, फिर तेरे गेला जाके सारा खेत में करूँ, फिर आके मैं सारा घर का करूँ, इतना फिर तू बैठा देखिए, हाथ पल्ला ना लाइए किमे, उन भैंसां ने खिदा दे जोहड़ में। ठीक सै, एक काम कर, तू वो है ना सुकाली को, उसके लिए ब्यूटी पार्लर में जाके जा, और पेंट पांट करवाया थोड़ा मोटा, थोड़ा काला पीला। करवा आऊंगी, ठीक सै नी? कदे नखरे ना छाट्या कर, अच्छा रह रही होगी मैं, कदे मुंह कोन चिपड़वाया। ओहो, रहने दे ना, लिपस्टिक तेरे भी नाक में खत्म हो जाए, दो डब्बे मंगाओ मेरे पास फिर। फिर टाल कर दूं, मर जा तू, कह दूंगी रांड हो रही हूँ, किमे कोन लाणा पड़ेगा। हाँ, बढ़िया है, चूड़ी कोनी पहननी पड़ेगी, वो तो सीधा है, सुनो। कै दिन हो गए? 6 महीने हो गए। हैं, कड़ा तो बस यार, तू चाल रे, ना, चल। देने पड़ेंगे पैसे, दी दुश्मन तै, समझ गया? पर काम कोन चल रहा है। कौन सा रही हो? हमने बेरा कोनी बुलाया था मैं। तो जी भीतर तो ना आए थे, इसके बाबू तो आए थे, वो ही सो ना। हाँ, बताई कोनी करा। के बात होगी माँ? बताई तो किन्नू लग। दे दे आकर, इतनी बूंदी तो। के बात है? तो कंपनी माना छोड़ दिया, पीछे देने के मारे तो देवर तो आवा रे। के बोल रहे थे? के बात है? ताऊ जी, बात है तुमसे बता दो नी। बोलिए। के बोलूं माँ? के बोलूं माँ? पैसे लिए थे इस पर। हाँ, तो फिर लिए थे तो दे ना फिर ही मैं। अरे, तूने कहा था मेरा प्रमोशन होगा, मन्ने डेढ़ दो आदमी मिलेंगे, फिर दे दूंगा उसके। अरे भाई, मैं ना जाता किते कंपनी में, किते कोनी लाग रहा भाई मैं। क्या? और भी चिट्ठा खोल लो इसका, कई आप ले रखे इसने। हाँ? मन्ने बेरा लगे जी बाग में, अगर देखो नहीं। मैं टोटल कितना कर्जा कर रखा, बता दो, मार मुंह फूक दे। अरे, क्या कहा था उसने? अब मन्ने तो 1 लाख तनख्वाह हो जाएगी मेरी, इतने इतने मिल जाएंगे माँ, थमने मैं चांद पर चढ़ा दूंगा। वाह बेटा, खूब चांद पर चढ़ाए थे ना तो हम ही। चढ़ा दिए रे। एक मिनट बाबू, you new कह मेरे पा कोनी, उड़ा घणे जणा पर रुपये ले रखे हैं। भाई, टोटल कितना कर्जा कर रखा है इसने, यूं बता। मन्ने को मेरा तो 80,000 है, मन्ने तो सुनी है कहीं अभी रखी ने। अरे पढ़ा लिखा है, यो मौका पर उठा है। ले ओ, मैडम जी और आ गई। क्या बात है बापू? तेरा खसम तो पूछ ले, क्या बात होगी? क्या कहा था? अक मेरी तो तनख्वाह बढ़ेगी जी, मैंने पैसे ले रखे हैं, पूछ ले इस पे। देख किस तरह खड़ा बूथ पड़ी। देव नहीं जवाब। बाबू, के बताऊं मैं? यो तब के बताओ था? हमने मेरा फाइट गया। अरे टोटल नहीं बता दे, कितने रुपए ठा रखे हैं भाई तने? भाई, मैंने खुद कोनी बेरा है। क्या? क्या? मार, मार, मार। हो जा चुप। क्या कर ले इसका? मार, मार, मार। और क्या? इसी औलाद तो बेवकूफ। ए, थम मारपीट पाछे करियो, पहले मेरा हिसाब कर दो। कितने आपके? 50,000 है, ब्याज लेके। टोटल बता दो, जोड़ के। 62,000 हो गए। 62,000 हो गए। और कितने? पीछे दे। कुछ भी बोला। नंबर सही हो। सब बोलने का टाइम दे दो। 5 मिनट में देखिए। टाइम पहले भी दिया था। साहब, मान लो मैं 1.5 महीना टाइम आपने दिया था, सिर्फ 2 दिन और बात। हाँ साहब। उस दिन आपने दोनों के बीच में बात हुई थी, आज सारा परिवार है, सारे परिवार के बीच में होगी। ये बता दो, 2 दिन में पीसे दे दोगे नहीं? दे देंगे जी, जितने रुपए हैं, 2 दिन के भीतर पहुंच जाएंगे, ब्याज रुपये। ये तो 62,000 मेरे हैं, और भी घणे कर्मचारी पीसे ठहरे आए हो। अरे सत्यानाशी, न्यू तो बता दे, इतने पीसे ठाके न तने करे के सै? म्हारे तो हिसाब कोन दिया तने कदे भी लेके। बोलते क्यों ना, आपने बिजनेस करया है, कमाने की सोची थी, घाटे में डूब गए, बता दो। माँ, मन्ने माफ कर दे। आज तने मैं सच्चाई बताऊंगा। मन्ने अपने खातर एक भी रुपया कोन ठाया। अरे या तो सारी मेरी इसी तिसी हो रही है। तो मैं ब्याह होंदे कहूंदा नहीं इसने मैं लेके जाऊंगा। ये इसके खर्चे में लाग रहे हैं माँ सारे। इतने नौकरी ना करता मैं। और माँ, सच्ची बात या है, इसने तो मैं खेलूंगा। पर जो और आगे मन्ने रुपये ना दिए ना, वो इतने खतरनाक है, मन्ने जान तै मार देंगे। देवर, न्यू तो बता दे, कितना खर्चा ठा रख्या है ना? बेटा। माँ, 12-13 लाख रुपये हो रहे हैं। भगवान, ये लड़की पंडा मस्त है। अरे, तन्ने आज बता दिया बात। अर हम तो 50 नै रोवां थे, 50 नै पसीना आणा राख्या सै। बेटा, गोली खाण के काम कर दिए तन्ने। माँ, बचा लो मन्ने। अरे, थामने मत बचा ले। थमने तो हम बचा लेंगे, हमने कौन बचावेगा? इब पड़गी तेरे शांति, हैं? बोल बेटा, कितने तेरे बाजू जवाब दे तू। कितने फैशन करेगी तू? हैं? ये मुंह पर लीप लिया, चोप लिया। ठीक सै जी, आना छोड़ो। मेरे है ना पीछे इतना ही मरया पड़्या है ना, इतना ही मार रखे हो तुम, तुम मैं कोन ल्यूं। कोई बात कोनी, 50,000 रुपये मैं भर दूंगा। ना, ना जी, ना जी, इसी कोई बात भी पूरे मिलेंगे। जी, एक दूसरी बात या है, आप तो भूल जाओगे रुपया ने, इसने और खड्डे खोद राखे 11.5 लाख के, वो भी देने पड़ेंगे हमने तो। अरे, आप उनने जाणो जी, तो हाथ जोड़ के विनती है। नुकसान तो मैं जाणूं।